अगर आप भी चाहते हैं DRS फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। सुना ना राइटर रबिन बिहारी ओ काम न करे अरविंद सुखारी ओ सुना ना राइटर रबिन बिहारी काम न करे अरविंद सुखारी कहे जिला जीत बरे हमरा खीस ओढ़नी बिछैबा की बोरा हमरा धैले बा जवानी में टिकोरा यार लेके चल नदियो